अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल गोवर्धन पूजा के दिहिस बधाई अउ शुभकामना। प्रदेश के सुख समृद्धि अउ खुशहाली बर करिस कामना। गोवर्धन पूजा ल बताइस प्रकृति अउ गोधन के प्रति प्रेम के परब। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल के फेर देखे बर मिलिस ठेठ छत्तीसगढ़िया रूप। प्रदेश भर म मनाए जाए वाला गौरी गौरा पूजा म विशेष रूप से होइस शामिल। कुश के बने कोर्रा म खाइस सोटा। दिवाली के दिन शहीद जवान मन ल याद करिस प्रदेश सरकार। शहीद मन के परिवार संग गृह मंत्री ताम्रध्वज साहू करिस भेंट। मुख्यमंत्री के पैगाम के संग दिहिस दिवाली तिहार के बधाई। गौरेला पेंड्रा मरवाही म एसपी अउ ओखर पत्नी ऊपर हाथी के हमला ल लेके सियासत होइस शुरू। नेता प्रतिपक्ष कौशिक एसपी त्रिलोक बंसल के खिलाफ एफआईआर दर्ज करे के करिस मांग। कहिस, सीएम बघेल ह कोनो ला हाथी तीर नइ जाए के करे रहिस घोषणा। कवर्धा जेल म बंद कार्यकर्ता मन संग मिले बर पहुंचिस पूर्व सीएम रमन सिंह। कार्यकर्ता मन ल जेल के अंदर डालना ल बताइस सीएम अउ स्थानीय मंत्री के साजिश। छत्तीसगढ़ के जाने माने कवि साकिर अली के बिलासपुर म होइस निधन। साकिर अली के कविता म उकेरत दिखथे जनजाति के समस्या। ओखर कविता म छिपे हे बस्तर के तस्वीर। तिहारी सीजन म रेल यात्री मन के सुविधा ल देखत हुए रेलवे करिस सुविधा म विस्तार। यात्री मन के आवागमन ल देखत हुए हटिया दुर्ग पूजा स्पेशल के संचालन म करे गइस 3 दिसंबर तक परिचालन म विस्तार। 4 महीना पहिली होए अंधा कत्ल के गुत्थी सुलझाइस बालोद पुलिस। डौंडी लोहारा थाना क्षेत्र के कोसमी गांव म 48 बछर के शिक्षिका के हाथ पैर बांध के दुष्कर्म कर करे रहिन हत्या। मामला म तीन आरोपी गिरफ्तार। रायपुर के रामसागर पारा इलाका के एक गिफ्ट शॉप म लगिस भीषण आगी। चार दमकल वाहन करीब 3 घंटा म आगी म पाइस काबू। हादसा म लाखों के सामान जल के होइस राख। मुंगेली जिला के रामबोड़ गांव के एक लइका नीतीश वर्मा सरकारी स्कूल म पढ़ के हासिल करिस डिप्टी कलेक्टर के पद। गांव म दिखिस खुशी के लहर। डिप्टी कलेक्टर बने के बाद पहली बार गांव आए म नीतीश वर्मा के गांव वाला मन करिन जोरदार स्वागत। सूरजपुर म दिवाली के रात डबल मर्डर ले क्षेत्र म फैलिस सनसनी। धारदार हथियार से एक महिला अउ एक पुरुष के करे गइस हत्या। कोतवाली थाना इलाका के जोबगा गांव के हे घटना। मौका म पहुंच जांच म जुटिस पुलिस। राजधानी के टिकरापारा थाना इलाका के गौरा गौरी चौक म देर रात पैसा के लेन देन के पुराना विवाद के चलत युवक के चाकू मार के करे गइस हत्या। चाकू मारे के बाद युवक के मौका म ही होइस मौत, आरोपी होइस फरार। कोरबा के मानिकपुर चौकी अंतर्गत पुष्प विहार कॉलोनी म क्राइम कंट्रोल ब्यूरो अध्यक्ष के सुन्ना मकान म ज्ञात चोर मन 10 लाख के सोना के जेवरात समेत दूसर सामान करिन पार। संगे संग चोर मन ले गइन सीसीटीवी कैमरा के डीवीआर। राजधानी के खमतराई थाना क्षेत्र म दिवाली के रात अज्ञात बदमाश मन जम के मचाइन उत्पात। कांग्रेस नेता अजय साहू समेत आधा दर्जन ले ज्यादा लोगन के कार ल करिन क्षतिग्रस्त। घटना ले गुस्साए स्थानीय निवासी थाना म करिन शिकायत, जांच म जुटिस पुलिस। जांजगीर के मालखरौदा थाना क्षेत्र म दिवाली के रात जुआरी मन ल पकड़े गए पुलिस ऊपर लोगन करिन पथराव। पुलिसकर्मी मन ल लाठी डंडा ले पीट, टोरिन उंखर बाइक। हमला म दू पुलिसकर्मी होइन घायल। आरोपी मन के तलाश म जुटे पुलिस। बेमेतरा नवागढ़ के मुरता गांव म फटाका फोड़े के दौरान पैरावट म लगिस भीषण आगी। आसपास के सब्बो पैरावट ल अपन चपेट म लिहिस आगी। घटना ले गांव म फैलिस सनसनी। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।